आज मैं लेके आए संगवारी हो अमरूद की पापड़ की रेसिपी। तो एला अमरूद ला हमला छोटे छोटे आकार में हमला काट लेना हे, काटे के बाद में मिक्सी के जार में डाल दे हूँ, एला पीस लेना हे। एकर मोटा वाले छन्नी से हमला छान लेना हे, छाने से एकर छिलका हे, बीज वगैरह हे, बाहर निकल जाथे। एकर एक कटोरा हमार पेस्ट रेडी हे। कढ़ाई चढ़ा दे हूँ, गरम हो गई हे। अब एकर पेस्ट ला कढ़ाई में डाल दे हूँ, साथ में हम शक्कर भी मिला दे हन। एला एकर मात्रा ला अपना बराबर बराबर मिलाना, जितना पेस्ट निकले हे ना, उतना ही हमला शक्कर या जो भी गुड़ में बनात हो, ओला डाल सकत हो। अब एला धीमे आंच में हमला पकाना हे। साथ में मैं एमे फूड कलर डाल दे हूँ, आधा नींबू के रस निचोड़ दे हूँ, जेकर से एमे मिठाई के स्वाद खट्टा मीठा आही। अब एक करा कॉर्नफ्लोर ले हूँ, एला थोड़ा से पानी में घोल के एमे मिक्स करके डाले हूँ, जेसे एमे गाढ़ापन जल्दी आही हमर और सेट होए में कोई भी परेशानी नहीं आही। और एक करा लास्ट में एक चम्मच घी डाल दे हूँ, जेकर से मिठाई के स्वाद भी बढ़ जाही पापड़ के, और टेस्टी भी लगही और साइन भी करही। और एकर सेट होए में 2-3 घंटा में सेट हो जाथे। अब ये देखिए, हमार अमरूद के पापड़ बन।